आई भैया, हम भोजपुरी गायक वीरेंद्र सजनवा आप लोगन के बीच में ये कोरोना बीमारी के हाल बतावतानी। आज पूरा भारत ये कोरोना जैसन खतरनाक बीमारी के कहर से डूब रहल बा। लाखों करोड़ों में आदमी मर रहल बा, लेकिन इस सरकार के तनिको चिंता नहीं थे कि इस सबके कैसे बचावल जाए। आई देखी जा भैया, यही में एगो भीम बाबा से रो रो के कैसे कहता का कहता ये भैया। भारत पकाला बनी छाइल कोरोनावा, भारत पकाला बनी छाइल कोरोनावा, येहू भीम बाबा कामन करी जतना। हे आफत में पड़ल बा सब कर परनावा, हो सब कर परनावा, येहू भीम बाबा कामन करी जतनावा। Presented by Agnihotri Production. लेके जाना मावा येहू भीम बाबा, लेके जाना मावा येहू भीम बाबा। हमारी नगरिया यही कहूँ कि बीजा मजा धारावा में फासल नैया, हमारी पारा लगई कहूँ। ए भैया, आज मरीज की संख्या इतना हो गई बा कि अस्पताल में जगह नहीं मिलत। आदमी अस्पताल के बाहर ही तड़प तड़प के मर जाता है भैया, बाकी केहू सुने वाला नहीं है। लेकिन लइकवा उ बाबा से का कहता, हरी जहाँ देख वहीं बाबा मचल बताबाही। हरी ठीक से न होता बाटे सुइया दवाई। हरी जहाँ देखा वहीं बाबा मचल बताबाही, ठीक से न होता बाटे सुइया दवाई। हरी चोरा घुसा खरवाना हाथ बिकल बा कानूनवा, चोरा घुसा खरवाना हाथ बिकल बा कानूनवा, येहू भीम बाबा कामन करी जतनावा। अखिया से गिरा तेलो रजिया नहीं गेली कोरोनावा, अखिया से गिरा तेलो रजिया नहीं गेली कोरोनावा। ए भैया, कहल जाला कि जब मुसीबत आवेला तो चारों ओर से आवेला। ए भैया, आज जेकरा के हम भगवान कहिला, डॉक्टर कहिला, आज उन लोग मरीज के साथ कैसन कैसन खेला खेल रहा बा। आई सुनी जा। हे जेकरा भगवान कही बनल बा कसाई, हे पैसा के लालच में देता बमुआई। एहू जेकरा भगवान समझे बनल बा कसाई, पैसा के लालच में देता बमुआई। हे कहला वीरेंद्र भीम चला मोरा जनवा, कहला वीरेंद्र भीम चला संविधानवा, येहू भीम बाबा आवल ही के जनवा। येहू भीम बाबा